हे बहू राम निहाल के घर कहाँ? राम निहाल जिस राम निहाल गरुआ से तू गरुआ तो लगे जाए कौना गहुआ में गोसलपुर बिनटोलिया में। हाँ ये रास्ता जाई। का राम जी थोरन बाबू कैसन लड़का के पाले पाल गई हे बबुआ। हाँ बाबू। चथरू हाँ बोला। तो के देखे आवता सब हमार बियाह करबो बाबू। हाँ तोर बियाह होई ना। हाँ तो यहाँ से तो पाँव छू लिया हवानी के कर लइकिया के लड़किया के नाम के कर लड़किया तो के जो देखे तो के यहाँ से वहानी के अच्छा ठीक बा। ना वो जानता ना अपन हाँ चिथरू टू चिथरू तू ना हाँ ये तू कहबो गोविंदा ठीक बा। हौ हीरो। फिल्मिया वाला हाँ हीरो ठीक बा। चिथरू हाँ बाबू। जाए लगी सो हाँ तो उनके गोड़ लगबा तो पैसो दिहा सो ना दिह स त मांग ले दिहा सो मंगिया न मंगिया जान दिहा सो ठीक बा। आ ना दे के जहिया से तो लोटे लागम ना वो गोड़ लगबा तो खुदे दिहा सो ठीक बा। चिथरू अरे तू कौन बुझाता आगु न सो चलो चलो उठो ये का बाबू लागत तो ये बात है। और बताई सब ठीक ठाक बा न? हाँ हाँ ठीक बा कुलापन बताओ। हाँ हाँ सब कुशल मंगल बा। हॉट लागत आज हमारे तिल हरी वाली वालों का लागत हमरो शादी हो जाई। भूल लागत बाबू तोहरो बोला। लागत भाई है लइकवा है का? हाँ बड़ा करिया बा। हाँ सारे हमारा नाम मलझोरन है। हम कक्षा 5 ले पढ़ रहे हैं। अरे तोर हमारे से तू करू कि चिथरुआ के हमारे से जा तू पानी पिए के ले आ जो। हम नहीं हमारा है भाई। ठीक बा पानी निकाल। ठीक बा तो पानी वानी ना पियली पहले लइका के बोलाई देख ली जा। ठीक बा। ए चिथरू बेटा आवा है नहीं? हाँ बाबू आवत नहीं। ऐसा बाकी जो पूछे के बाद पूछी जा लड़का तो आई गई। ठीक बा हमन के पूछ लेतन जा। बाबू बैठा खड़ा काहे हुआ? नहीं बैठम। हमार गणिया में पकड़ा होल बा वही से बकरिया लेके घूमे नी। बकरिया बैठ के कहीं भी जाए कोला तो जानी। ठीक बा खड़े रह। साफ लइकवा बकचोद बा का? बकचोद नहीं के साफ बकरी चोद बा। देखो तोरा बकरी लेकर घूमता। कुछ पूछे के बाद तो पूछ ले जा। ठीक बा दोनों पूछ जना लेते पूछ लेतन जा। बबुआ तार का नाम है? हमार नाम चिथरू टू है। कम में पढ़े लो। हम कक्षा 5वीं तक पढ़ले बानी। कौना स्कूल में पढ़ल हो बबुआ? ऊंच नीच प्राथमिक विद्यालय जंगला कूद स्कूल। ये गुरबक जवन लड़का बाकी बुझाते के बियाहो कटवाई के गोविंदा ना बतावी तो चिथरन तू बतावता। बबुआ कौन कौन काम कैला 5 ले पढ़ के? हम 5 ले पढ़ के भैंस चरावेनी बकरी चरावेनी आ कबो कबो बाया हाथे गोबरो काट देनी। आ गांव में केहू के बारात आवेला न तनी नचबो करेनी। आगे ले औरी ना पढ़लो? स्कूलवा में खिचड़ी बंद हो गई तो ना पढ़े जानी। लड़का पसंद बा ना? दिन भाई धराई ना? हाँ लड़का पसंद बा। दिन भाई धरा तो आगे के ठीक बा तब दिन भाई धराई जा। चले के तब